नवा टीना प्लास्टिक नहीं, लोहा टीना प्लास्टिक हे तिया। त हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। चलो, सुबह सुबह के बेरा में अपन मन नहाथन, खाथन, फिर निकलथन अपन मन थनौद, काबर गाड़ी के थोड़ा से सर्विसिंग कराना है, जो कि अभी कुछ प्रॉब्लम आ गई गाड़ी में, अभी सर्विसिंग होके आए रहिसे, तो ओमे भी सर्विसिंग कराना है। और यहाँ पे हमर बबा सुबह सुबह लाग भड़कत हे लइका मन ला, तो ये भी एकर एक अलग ही अंदाज रथे भड़के के। सुजीत हे, तो अपन अपन निकलबो नहा खोर के, तुरंत निकलथन, देरी नहीं करन। चलो नहाथन। का साग खाएस? भाजी। का भाजी? बंधे का। बंधे? फुलवारी। हट, मार दे साथ। चलो, तहु मन नहा खोर के रेडी रहो। चलो, इडा ना, इडा ना, इडा ना, कदे हम भगत हत्ते हैं। हाँ, ते भग न ते। का साग खाएस हो? हाँ? महिम बकरा? हमार घर तो रांधे हे, महिम बकरा। खाबे का रे? हैं? देव, मेरा आ जाओ, मैं नहा के आत हों, तहन जाबो, घूमू जाबो। तो चलो संगवारी हो, नहा खोर के हो गए हन तैयार, अब निकलथन अपन मन हा। गुल्लू ल चश्मा लगा दिए, चल गुल्लू चश्मा लगा रहा। अबे टैटू नहीं बनना है बे तोला, टैटू नहीं बनना है। लगा, जल्दी लगा, अपन अंदाज में लगा। देख ना, गला वाला मरोत। जल्दी लगा। हैं? काला धरे तेरे गुल्लू, काला धरे। दे भाई के भैया, हम पहन लेथन। चल, चल रे सुजीत, चल उठ। चलो तो संगवारी हो, निकलथन यहाँ से। का हो गए बे? ये कौन सी बात है भाई? चल गुल्लू लाल, बाय बाय, बाय बाय बेटा, टाटा। कदे रात कुछ रहता। आ बेटा, आ जा। नहीं जाना बे, इधर आ। चुप, सिट अप। टाटा। चलो संगवारी हो, अपन मन यहाँ पे गाड़ी के काम करवा के निकल गए हैं ना। यहाँ देख सकते हो, लाइन से जावत हे। बाप पूछी नहीं है, बात है। बड़वा है ना, गाड़ी ल बंद कर डरी सब, ये कहाँ गाड़ी चला सकी? अरे एकदम चालू नहीं होई गाड़ी ला, जिंदगी में चला। अच्छा। चालू हो गया। संगवारी हो, गाड़ी के सर्विसिंग करवा के हमन आ गेन अउ पेट भर के भात भी खा डरेन। अभी हमर बबा के चलत हे माखुर बनई, जो माखुर ल खाही ओह, काबर ओकर अलावा कोई चीज के नशा नहीं करे हमर बबा। आप मन जानत हो ना बबा, का का के नशा नहीं करत हे? कहीं चीज के नहीं। कहीं चीज के नशा नहीं करे हमर बबा। त अतना मतलब शुद्ध वाला है हमर बबा, कोई जर्दा नहीं, कोई ये नहीं ना बबा। देखा तो। ये का है ताकत दे। तो ये चला समझावत हों अतक देर के, का समझत हते, नहीं खाना चाहिए सब चीज, गबागब लीलत हते। गुल्लू मन से सीखे कर, कई खजाना खाए करते हैं। दिन में दू ठो भी पेप्सी पीबे ना, तब भी वो काफी है। 5 रुपये बर्बाद कर देता भाई इसने माखुर में। 5 रुपये ज्यादा। मुदे, 5 रुपये ज्यादा। उनमें से कामे? पेप्सी। अरे तो दू ठो पीबे त कहात होगा, दू ठो 2 रुपया खोजही। अब एला डायरेक्ट एक मुट्ठी मतलब 5 रुपया के लेता ते हैं। और एक ठो चूना भी लेबे, बोल लेबे ता। और दिन भर पचर पचर थूकबे ते अलग, दीवार खराब तो भुइयां खराब, वो अलग है। त ओकरो नुकसानी तो लगथे का? शरीर के एनर्जी अउ निकलत इसने, चुगलात हते अलग, वो एनर्जी जावत तोर। तो मतलब सब मिला, कुल मिला के खराब है वो। तो ओकर नशा नहीं करना चाहिए। आज से छोड़ा तो बोल, परन ले, परन ले आज। छोड़बे कि नहीं? नहीं हो सके। नहीं छूटी। पूरा जवानी भर तो खा हा, सब बुढ़ापा में छोड़ूं कबे त कहाँ छूटी? तो बात होते। देख हमर कॉमेडी किंग पधार चुके हैं, गुल्लू लाल ले आ हा दे। चल बता, का सब्जी खास आज? मैं? हाँ। भांटा। काबर भांटा खास? वो साग नहीं रहिसे। अउ दूसरे साग नहीं रहिस रे तुंहर घर? का बन सकथो तुमन ह, ये बताओ मोला। हैं? देख तो मोर आँखी। हाँ, सीधा बैठ तो चलो। चल, लोहा टीना वाला कैसे आवाज निकालथे, चल बता। टीना प्लास्टिक। नवा टीना प्लास्टिक नहीं, लोहा टीना प्लास्टिक के ती। ले लो अम्मा, ले लो मछली, ले लो अम्मा, ले लो। चापड़ चापड़ मच्छी ले लो अम्मा, ले लो। वहाँ सबो गिट्टी धर के आ दो। होली अभी ले नहीं, गिट्टी में होली मनावे बे। पूरा गिट्टी वाला बिगड़ात हे, तैयार है साले ते रहा। तैयार ना एकर। वीद अब दिही ना टेलर ह तोला, दिही बत्ती, वीद टेलर के दरवाजा ल मारेस नहीं। हाँ, दी, वीद निकलत, वीद, वीद, वीद। हाँ, निकलत आ ना, ए डहान आ ना, उते मोर डहान। हाँ, दे, पूरा गिट्टी मन ला पूरा भाग गे रे। लाग गे? कदे कर रे? कामे? ते गाड़ी में कैसे करत रहते हैं? हैं? कदे कर रे? वो पहली के लगे हे, ओला झूठ मत बोल, लबारी मारथस। कब लगिस हे? वहाँ दे एक झन ला पिटासन होत देखो दे, रोवत मुड़ी खजवावत तोर भाई हे। विधवा, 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 दा, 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 दा। मार पड़िस नहीं, मजा आइस नहीं। ए गुल्लू तो हाँसत रिहिस ना रे। गिट्टी ल ते छुएस ना तब देखते हैं। सब्बो ल नी बिनवाहूँ त कबे ते हा। बिन। संगवारी हो, शाम के बेरा होगे, मिठाई खाए के बेरा होगे। अब मिठाई खाथन अपन मन कोन से, एबिस कंपनी के, जेकर हमन प्रचार करत रहेन, एबिस। ये हरे 1 किलो के पाकिट, जेकर स्वाद के अपन मन बखान नी कर सकन, काबर बहुत अच्छा एकर ए रथे। संगवारी हो, दो पीस अपन मन काट दे हन, अउ बबा में खाबो एला। को देखे में कैसे लगथे ओरिजिनल खोवा। खाबे बबा खोवा? खाना बड़े वाला मस्त है। अरे लालच भर देखबे तेकर ले अच्छा खाए से। देरी से त अउ नी खास का ला? एको कन नी खास, फिर सब्बो ल खा दूँ मैं। खा तो? चल ठीक। संगवारी हो, बबा तो खाए से इनकार कर दिस हे, अपन मन खाबो। अब एला खोवा मिठाई ल यहाँ पे रख देथन और फिर एला जमाबो अब बैठ के आराम से, बड़ देर ले पुरोबो। दिन एग्जीबिशन में गे रहेन, जेकर ड्राइंग मन ह अभी तक के माड़े हे, तो फोल्ड के फोल्ड हे, खाली हे जगह, देख सकथो, ओ डहान ला ये जगह चिपकाए लगही, और वो जगह जो खाली दिखत हे, वो जगह में भी चिपकाए लगही, तो ओकर लिए टेप लाबो, तभे वो बन पाही। अभी फिलहाल मिठाई खाथन, ज्यादा बात नहीं करन साले ला। अब इतने खा खा के अपन मन एडिट भी करना है, तो काम ला भी करे लगही संगरा संगरा। तो खाते जाबो, एडिट भी करबो, खाते जाबो, एडिट भी करबो। खा लेथन। संगवारी हो, सब्बो काम निपटा के अपन मन हा ब्लॉग ला खत्म करथन, ये वीडियो ला यहीं पे अंत करथन। और ये वीडियो आप ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। इसने वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहू। और एक इंटरटेनमेंट चैनल है सीजी धर्मू इंटरटेनमेंट करके, वहू ला सब्सक्राइब कर ले रहू। ओमे जोरदार जोरदार वीडियो आने वाला है। तो फिर मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। लिंक डिस्क्रिप्शन में है, सब्सक्राइब कर लो। Thank you for watching. जय श्री राम।